गीता में भगवान श्री कृष्ण जी ह ये संसार के तुलना पीपर के पेड़ से करे हे। जइसे पीपर के पेड़ में पत्ता होथे, ओइसने हमर मनखे के जिंदगी हे। हम पीपर पेड़ के पत्ता हन। अउ पेड़ के पत्ता के तीन अवस्था होथे, ओइसने मनखे के जिंदगी के भी तीन अवस्था होथे। पहिली पत्ता कुंवर कुंवर निकलथे, त ललहू रहिथे, फेर वो हरियर होथे, अउ फेर बाद में वो पिंवरा जाथे। तो ये तीन अवस्था, तो ये तीन अवस्था हमर मनखे जिंदगी के, बचपना, जवानी अउ बुढ़ापा। फेर कोनो पत्ता अपन अवरदा से पहिली पिंवरा जाथे, पिंवरा के झर जाथे, तो बहुत तकलीफ होथे। ओइसने हमर गिरवर दास मानिकपुरी भैया के, कि ओला भी अउ बहुत दिन जीना रहिस हे। अउ ये छत्तीसगढ़ी साहित्य ला, छत्तीसगढ़ी संस्कृति ला ओकर बहुत जरूरत रहिस हे। संगवारी हो, वो तो मोर संगवारी रहिस हे। हमन दूधमोंगरा में संग संग लोक नाट्य के प्रस्तुति करन। वो साधु बने अउ मैं कुकरी बेचइया बनंव। वो दिन ला जब मैं सुरता करथंव तो ओखर सहज जेन नाटकीयता हे, ओखर बोली बतरा से अंतस में आज भी घुरत रहिथे। एकदम माटी से जुड़े गांव के रहवइया, हम गांव के, हमर गांव में जइसन मिले वइसन में खा ले वो। कभू ये नहीं कहय कि मोर बर ये लाव कि वो लाव, अइसे नहीं कहय, अतेक सहज रहिस वो। अउ वो कलाकार ले, साहित्यकार ले बड़े वो मनखे रहिस वो, जे मनखेपन बर जिए अउ मनखेपन बर अपन कलम ला चलावे। अउ कलाकार के सबसे बड़े पहचान मनखेपन होथे। बहुत संगवारी मन आए हे, सब झन ला कुछ कहना हे। मैं अतके कहूं कि संगवारी, तोर चेहरा आंखी आंखी झूलथे। संगवारी, तोर चेहरा आंखी आंखी झूलथे, तोर मया पीरित गोंदा कस फूलथे। संगवारी, तोर चेहरा आंखी आंखी झूलथे, तोर मया पीरित गोंदा कस फूलथे। तैं कहूं नइ गे हस, अंतस में बसे हस। तैं कहूं नइ गे हस, अंतस में बसे हस। तोर सुरता ह सेमिनार कस उलथे, तोर सुरता ह सेमिनार कस उलथे। संगवारी हो, वो हमर अंतस में बसे अउ छत्तीसगढ़ के साहित्य संस्कृति में ओखर लेखनी, ओखर कलम ह बसे रहय। भगवान से अतके प्रार्थना हे कि वो शोक संतप्त परिवार ला ये दुख सहे के शक्ति दे। हम यहू कामना करत हन कि हम तो पुनर्जन्म ऊपर विश्वास करथन, तो मैं तो ये कहूं कि हे भगवान, वो नवा जन्म धर के ये धरती म, ये माटी म फेर जन्म लेवय, ये हमर साध हे। तो भाई गिरवर दास मानिकपुरी जी ला बहुत बहुत श्रद्धांजलि दूधमोंगरा परिवार डहर ले, अउ ये छत्तीसगढ़ के साहित्य कलाकार परिवार मन डहर ले। ओम शांति, शांति। साहेब गंगा जी साहेब, आप सब झन ला जय जोहार हे। अउ हमर बड़े भैया गिरवर दास मानिकपुरी जी ला मैं सादर नमन करत हंव। आज इंखर श्रद्धांजलि के आयोजन में आए हन। हमला विश्वास नहीं हे कि भैया हमर बीच नहीं हे। अउ भैया के बारे में मैं बताना चाहूँ कि लगभग तीन दशक ले भैया के संग हमर उठना बैठना अउ आकाशवाणी में कई खेप अइसे अवसर घलो आइस जब कवि गोष्ठी में एक साथ हमन कविता पढ़त रहे। साहित्यिक आयोजन होत रहिस हे, भैया जात रहिस हे, भेंट मुलाकात होत रहिस हे, अभी जब मोला सम्मान मिलिस राजभाषा आयोग के डहर ले, तो मुझे भी हमर आदरणीय पीसी लाहिरी भैया ह बैठे हवय, वो बैठे रहे, मोला बीच में बुला के बैठाइस अउ गोठ बात होइस। ओखर जाए के आठ दिन पहले वो ओखर गोठ बात होय रहिस हे, लेकिन ना ओला अगम रहिस हे कि मैं चल दूँ, ना मोला अगम रहिस हे कि मैं चल दूँ। हमर बीच ले वो चल गए हे। हम बहुत आज हमला दुख लगत हे, हमर बीच नहीं हे, लेकिन ओकर साहित्य ह हमर बीच सदा ओकर सुरता देवात रही। भैया कहिन कि सबसे बड़ी चीज होथे आत्मीयपन होना चाहिए। महूँ बिल्कुल अनुभव करेंव बढ़िया से। देखो, कवि होना, कलाकार होना अपन जगह हे, लेकिन विनम्रता, सरलता, सहजता अउ उदारता अगर जेखर में हे, ओला मैं बहुत महान मानथंव अउ यही चीज भैया में रिहिस हवय। मैं उनकर ये गुण ला गठिया घलो रखे हंव कि कलाकार कवि पाछू बनो, लेकिन व्यवहार में बने बना के रखो। काबर व्यवहार जाथे, आदमी नहीं जाए, व्यवहार जाथे। भैया ले सीखे बर बहुत चीज मिलिस हे, बहुत अपन संस्मरण हे, बहुत झन आए हे, सबके विचार सुनना हे। मैं एक लाइन, चार लाइन समर्पित करत हंव, है ना? यथार्थ हे, यथार्थ बात ला करत हंव। मनखे के जिंदगी हे दाऊ मोर, मनखे के जिंदगी हे दाऊ मोर, भूमर कस कीरा रे, कहे कबीरा रे, कहे हे कबीरा रे, कहे कबीरा रे। रात भर रहे माया के सपना मा, नइ जाने सच का हे कभू तैं तो सपना मा, नइ जाने सच का हे कभू तैं तो सपना मा। तो तज के माया ला, माया ला, माया ला, तज के माया ला दुनिया ले अमर होबे मीरा रे, कहे कबीरा रे, कहे हे कबीरा रे, कहे कबीरा रे। तो मोर, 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 मोर कहिके मरथस माया मा भुलाए हस। मोर, मोर कहिके मरथस माया मा भुलाए हस। का तैं अतके बर मानुष जोनी पाए हस? का तैं अतके बर मानुष जोनी पाए हस? का तैं अतके बर मानुष जोनी पाए हस? तो तन जर के, तन जर के, तन जर के होही राख एक दिन, बांस कस भीरा रे, कहे कबीरा रे, कहे हे कबीरा रे, कहे कबीरा रे। मनखे के जिंदगी हे दाऊ मोर, भूमर कस कीरा रे, कहे कबीरा रे, कहे हे कबीरा रे, कहे कबीरा रे। एकरे संग भैया ला मैं विनम्र श्रद्धांजलि अर्पित करत अपन जगह अब मैं जात हूँ, अपन वाणी विराम। बोलो सतगुरु कबीर साहेब की जय।